दिल्ली म दिखिस छत्तीसगढ़िया स्टाइल के जलवा। दिल्ली म होए फैशन वीक म छत्तीसगढ़िया कोसा पहिन के मॉडल्स मन करिस रैंप वॉक। मुख्यमंत्री भूपेश बघेल के सलाहकार गौरव द्विवेदी भी छत्तीसगढ़िया कोसा पहिन के मॉडल्स के बीच रैंप वॉक करत आइस नजर। छत्तीसगढ़िया ब्रांड बिलासा के करिस प्रचारित। बिलासपुर के तखतपुर म केंद्र सरकार के महत्वाकांक्षी योजना 15वां वित्त के कार्य म लापरवाही बरतना पंचायत सचिव मन बर बनिस मुसीबत। जीपीडीपी के जानकारी अपलोड नइ करइया 115 ग्राम सचिव के रोके गइस वेतन, दू सचिव ल निलंबन बर जिला पंचायत ल भेजिस प्रस्ताव। न्यायदानी बिलासपुर नगर निगम ल विभाजित करके अरपा पार इलाका ल अलग करके नवा नगर निगम बनाए के मांग होए लगिस तेज, जेकर बर करे जावत हे जनमत संग्रह, जेमा पोस्ट कार्ड अउ चलाए जावत हे हस्ताक्षर अभियान। कांकेर थाना बड़गांव क्षेत्र अंतर्गत ग्राम उरपांजुर तीर जिला बल अउ बीएसएफ 178 बटालियन के संयुक्त पार्टी के संग होए मुठभेड़ म एक महिला नक्सली होइस घायल। एक बीएसएफ जवान ल भी आए हे मामूली चोट। बीजापुर पुलिस ह दू नक्सली मन ल 6 लाख कैश के संग करिस गिरफ्तार। बताए जावत हे कि ये पूरा पइसा हार्डकोर नक्सली कमांडर मल्लेश के हे, जेन ह अलग-अलग बैंक अकाउंट म पइसा डलवाए अपन संगठन के सदस्य ल दिए रहिस। मरवाही वन मंडल के मरवाही वन परिक्षेत्र म दिखिस भालू मन के आतंक। भालू मन के हमला ले दू लोगन गंभीर रूप ले होइस घायल। घायल मन ला जिला अस्पताल म कराए गइस भर्ती। प्राथमिक उपचार के बाद बिलासपुर सिम्स करे गइस रेफर। बिलासपुर जिला के रतनपुर म दुष्कर्म पीड़िता के मां के रिहाई के मांग ल लेके भाजपा महिला मोर्चा ह भी अब खोल दिए हे मोर्चा। भाजपा महिला पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन धरना प्रदर्शन कर करिस जमके नाराबाजी। कलेक्टर ह एक-दू दिन म महिला के रिहाई कराए के दिलाइस भरोसा। दुर्ग जिला म एक महिला ह अपने पिता के संग मिलके पति के डंडा ले पीट-पीट के करिस हत्या। महिला के कहना हे कि वो अपन पति ले रहिस परेशान। नेवई थाना क्षेत्र के इंदिरा चौक निवासी कविता साहू अउ ओकर पिता ला पुलिस करिस गिरफ्तार। रायगढ़ म मासूम के हत्या मामला म ओकर चचेरी बहन ला पुलिस करिस गिरफ्तार। कोतरा रोड क्षेत्र के ग्राम चिरई पानी के शासकीय प्राथमिक शाला भवन म निर्माणाधीन स्कूल अंदर 11 साल के लइका के मिले रहिस शव।